ऑडियो द पावर रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। हर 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 महादेव। मिक्स बाय रमेश ऋषि। सावन के दिन एबो मस्ती में खूबे झूमम हम। आ गइल सावन के दिन एबो मस्ती में खूबे झूमम हम। कि पूरा दहिया में मिल जाई दम हो दम हो दम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। असो तो हम करबे करब देवघर में धमाल के। केहू कुछु नहीं कही भक्त होई महाकाल के। असो तो हम करबे करब देवघर में धमाल के। केहू कुछु नहीं कही भक्त होई महाकाल के। नहीं कुछो के बाबे शरम हो शरम हो शरम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। ले ले बानी ठाने रे यारवा छोड़ब न अब की बेरा। भर सावन रही बाबा के लगे रे अनिलवा डेरा। ले ले बानी ठाने रे यारवा छोड़ब न अब की बेरा। भर सावन रही रे अनिलवा बाबा के लगे डेरा। सुन रमन बिहारी भांग पीले मरे पीले मरे हाँ पीले मरे। मारी के एक फूक चिलम रे हम देवघर में खूबे हिलम रे। मारी के एक फूक चिलम रे हम देवघर में खूबे हिलम रे। आ गइल सावन के दिन एबो मस्ती में खूबे झूमब हम। आ गइल सावन के दिन एबो मस्ती में खूबे झूमब हम। कि पूरा दहिया में मिल जाई दम हो दम हो दम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। मारी के एक फूक चिलम हो हम देवघर में खूबे हिलम हो। ऑडियो द पावर रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।